नमस्कार जय जगन्नाथ कहले देखिए एटा की पत्र एटा हूँ देसी आलू पत्र ए पत्र मु केबे किसी रेसिपी बनईनी कि खाई नथली किंतु जनकर ना मते देइथिले बरा बनईकी आ मते बहुत भल लागितिला भाबिले आज बनैबी आ आपण मान सह शेयर करबी चलंतु ए पत्र को फास्ट तोळे आनिबा ताको फास्ट क्लीन कला परे चुन चुन करी काटी दबा गोटे जगह रे रखी दबा तापरे पियाज टिके अधिक नबा ताको भी चुन चुन करी काटी दे दबा नडिया रो कोरा दे दबा रसुण आ कंचा लंकार छेचा दे दबा सिझा आलू दे दबा चाउल गुंड 3 स्पून खंडे दे दबा 2 स्पून खंडे बेसन दे दबा स्वाद अनुसार लुण दे दबा हल्दी गुंड लंका गुंड भजा जीरा गुंड दे दबा और अल्प अल्प पानी देके ताको भल से मिक्स कर दबा तापरे पैन में सोरष तेल दे दबा तेल गरम होला पर एमती फ्लैट फ्लैट करके ताको भाजिबा आ गैस रो फ्लेम को लो करके भाजिबे जेमती कि ऊपर पूरा क्रिस्पी हो आ खाइबा पई बहुत भल लागिबो चाउल गुंड पड़छि ना बहुत बढ़िया लागिबो आ आपण माने भी देसी आलू पत्रटी आनंतु एमती बनांतु बहुत भल लागिबो आ जति मो चैनल नुवा विजिट करछन त लाइक कर दियंतु सब्सक्राइब कर दियंतु जय जगन्नाथ।